ये विष्णुदेव साय ना, कतका अपन नाम विष्णु कहाथे ना, अब ये का कथे, राक्षस असन ये का कथे, उदिम करथे, शराब दुकान खोलवा के, एला तो हमन सबक सिखा कर राम राज कथे। अब यहाँ सब घर घर में दारू बिकवात हे यहाँ। ये का सरकार बताओ, राम राम करके नारा देवत हे। शराब दुकान। छत्तीसगढ़ी महिला समाज के एक के आवाज। बंद करो शराब दुकान। त ये तो हमन ला एकदम आधीच बासी कह के बोरेच बासी खवा दिही, तइसे लागत हे भैया। ओकर औरत से ओकर लइका ला छीनत हे, है ना, ओकर पति, ओकर सिंदूर जात हे शराब पिला के। 1000 में हमन ला का टूहू दिखात हो तुमन? सियान मन तो पीतेच हे, अब लइका मन भी सब पियत खात हे, त घर परिवार में रात दिन लड़ाई झगड़ा होवत। भट्ठी काबर खोलना? दारू ला छत्तीसगढ़ ले यहाँ भगाना है, दारू नशा मुक्त छत्तीसगढ़ बनाना है। 1000 दे के ओकर पूरा परिवार ला सत्यानाश करत हो। महतारी वंदन करत हे, महतारी मन ला का कथे उचकात हे, लोग मन ला भुलियारत हे, का कथे लइका मन ला बिगाड़त हे। ये आंदोलन रुकेगा नहीं, ये तो अभी शुरुआत है, आगे अभी और लड़ाई बाकी है। शराब दुकान हा, त ओला अउ बढ़ावा दे के का जरूरत सरकार ला? वो भी स्कूल कॉलेज के सामने में खोलत हे, तो बच्चा मन शिक्षा का ग्रहण करही? वो तो स्कूल कॉलेज से निकल के शराब दुकान ला देखत हे। तो छत्तीसगढ़ में बीजेपी के सरकार हा एक साल बाद, डेढ़ साल बाद एक घोषणा करिस हे, छत्तीसगढ़ के अलग-अलग पूरा जिला म 67, 67 नवा शराब के दुकान खोले जाही। अब ओकर बाद में जो महिला है, छत्तीसगढ़ के महिला लोगन मन हे, वो मन रायपुर में प्रदर्शन करत हे कि ये शराब दुकान नहीं खुलना चाहिए। एकर मन से गोठ बात करबो ना, वो काबर चाहत हे कि शराब दुकान नहीं खुलना चाहिए। दीदी, कहाँ ले हो आप मन ह? हमन ह इहें रायपुर ले हरन। अइसे सरकार ह 67 ठन दुकान खोलत हे, शराब दुकान, तुमन विरोध काबर करत हो? त एकर से समाज हमर कतका गर्त में जावत हे गा, हैं? अइसने समाज ह दिन के दिन नीचे होवत जाही। लइका मन सब, सियान मन तो पीतेच हे, अब लइका मन भी सब पियत खात हे। त घर परिवार में रात दिन लड़ाई झगड़ा होवत हे। 1000 पइसा ल दे के हमन ल का अइसने चुप कराही? घर में चुप करावे भैया, दारू पियल बंद करावे, अउ नाना प्रकार के अउ नशा हे, तेनो मन ल सब बंद करवाए। ये सरकार हमर छत्तीसगढ़िया भाई हे के हमन एला चुना के लाने हन, त ये तो हमन ल एकदम आधीच बासी कह के बोरेच बासी खवा दिही, तइसे लागत हे भैया। अइसे पहली सरकार रहिस हे, ते तो वादा तको करिस हे, वो वादा करिस हे, तुमन विरोध तक कर लत रहे हो। ये तो वादा तको नहीं करे हे, त तुमन कइसे विरोध करहू अब? अब भैया देखो, मोहन जो सरकार हे एमपी के, तेने 17 ठन ल बंद करवावत हे। मोहन यादव। हाँ, मोहन यादव ह 17 ठन जिला में दारू ल बंद करवावत हे, त उहू ल त राजस्व के जरूरत होही भाई। हाँ। राज ल चलाए बर, वो तो एमपी हे, तो हमर छत्तीसगढ़ ले बहुत बड़े हरे, त ओला वो कइसे चलावत होही? त ये हर हमन ल, छत्तीसगढ़िया मन ल सबसे बढ़िया बस अतके कहि कहि के हमन ल सियान मन ल तीरथ बरत कराबोन, अउ ओकर लइका मन ल दारू पियाबोन, अइसने सोच के रखे गा। त अइसने तीरथ बरत कराए से कोई मतलब नहीं है भैया, हमर मन के उद्धार नहीं होवय, ना हमर छत्तीसगढ़ ल आगे बढ़ाए नहीं सकय ये मन। त ओकर सेती हमन ल पहिली जतका भी नशा मुक्ति करवाना जरूरी है। ये छत्तीसगढ़ ल नशा मुक्त करवा दे, अपने अपन छत्तीसगढ़ आगे बढ़ जाही। अइसे, दादी, तोला का लगथे कि तुमन अइसने प्रदर्शन करहू, त सरकार ह थोकन ध्यान दिही अउ ये जो नवा बात के, नवा गोठ के कि 67, 67 दुकान खोलबोन, ओला बंद, ये जो प्लान है, ओला चेंज कर दिही तुम्हर प्रदर्शन करे से? हमर प्रदर्शन करना रहिस हे, हमन करबो। गांव-गांव में, शहर-शहर में, सब जगह हमन प्रदर्शन करबो। हमर आवाज सुनी सब, सब छत्तीसगढ़िया ल जगाबो। गांव-गांव जाके, शहर-शहर जाके, छोटा-छोटा गांव जाके, सब जगह जाके हमन अइसने प्रदर्शन करब। अइसे। आंदोलन रुकेगा नहीं। ये आंदोलन रुकेगा नहीं, ये तो अभी शुरुआत है, आगे अभी और लड़ाई बाकी है। तो अभी तो बहुत कम झन हो तुमन, हाँ, सरकार तो कही कि ये हाँ, का के दादी? हमन कम नहीं है, ये पूरा सैकड़ों की संख्या में एक नारी के कतका शक्ति रथे, ओला तो सरकार ल हमन बता के रखबो। ये विष्णुदेव साय ना, कतका अपन नाम विष्णु कहाथे ना, अब ये का कथे, राक्षस असन ये का कथे, उदिम करथे, शराब दुकान खोलवा के, एला तो हमन सबक सिखा कर राम राज कथे। अब यहाँ सब घर घर में दारू बिकवात हे यहाँ। ये का सरकार बताओ, राम राम करके नारा देवत हे। घर घर में दारू मत बेचा कहिके तो दारू भट्ठी खोलत हे आप। हाँ, तो भट्ठी काबर खोलना? दारू ला छत्तीसगढ़ ले यहाँ भगाना है, दारू नशा मुक्त छत्तीसगढ़ बनाना है। हम तो विष्णुदेव साय कने भी जाबो, बोलबो ओला। अइसे अभी तो सरकार ह, पूरा सरकार ह कहत हे कि महतारी वंदन योजना, हमन महतारी मन ला पैसा देथन 1000, पूरा महतारी मन सशक्त होवत हे, ओमन ला खूब पैसा मिलत हे, खूब खुश हे ओमन ह। महतारी वंदन करत हे, महतारी मन ला वो का कथे उचकात हे, लोग मन ला भुलियारत हे, वो का कथे लइका मन ला बिगाड़त हे। यही करत हे ना वो, हाँ, लइका मन ला पूरा बिगाड़त हे। अउ का कथे महतारी मन ला एकदम उचकात हन, एकदम हम का कथे सम्मानित करत हन, कहत हे। हमन का कथे नहीं जानत हन ओकर चाल ला, सरकार के चाल ला हमन बिल्कुल समझत हन। हमन शराब ला बंद करा के रहबो, हमन ठान ले हन, महिला के शक्ति कतका हे, ओला हमन बता के रहबो। समझ गए? सरकार 1000 दे के, ओला 2,500 से 3,000, सरकार ह महतारी वंदन के नाम में 1,000 दे के 2,500 से 3,000 का 5 से 10 हजार तक को वसूलत हे घर में। कैसे वसूलत? थोड़ा समझा ना। अरे, आजकल ऐसे जगह जगह एक तो दारू दुकान खोलत हे, ए मेर अतका डिस्टेंस में नहीं हे, तो एक ठन ओ मेर खोले जाए, ऐसे टाइप के प्लान, इतना एक प्लान करत हे, बस सबसे पैसा निकलवाना है न्यू जनरेशन ला, बस एक गर्त में बिगाड़ना है, ओकर पैसा वसूलत हे ना। वो लइका मन के 1,000 के बदला में वो माँ के, ओकर औरा से ओकर लइका ला छीनत हे, है ना, ओकर पति, ओकर सिंदूर जात हे शराब पिला के। 1,000 में हमन ला का टूहू दिखात हो तुमन, हैं? 1,000 दे के ओकर पूरा परिवार ला सत्यानाश करत हो, हैं? राजस्व कमाना है, बहुत सारे साधन है राजस्व बर, यही तो नहीं साधन है। सब लइका भी जानही शराब कैसना है, शराब का चीज है, लइका भी जेन समझदार है वो समझथे शराब से उन्नति होही कि अवनति होही। सरकार ला ये नहीं समझ में आथे, नहीं समझ में आथे तो हमन समझाबो। और ये आंदोलन अतके नहीं रही, ये कम झन, कम से नहीं, एक चींटी भी पूरा पहाड़ चढ़ जाथे। हमन ये आंदोलन ला अउ आगे बढ़ाबो, समय समय पर करबो, गांव गांव में करबो, छोटे छोटे कस्बा में करबो। तो जैसे पहाड़ चढ़थे चींटी ह, वैसने हमू मन ये आंदोलन ला आगे बढ़ा के दुकान ला बंद करवाबो। दीदी, बीच बीच में नेता मन ह, बीजेपी के नेता मन एक बात कहिथे, गोठ कहिथे कि कांग्रेस के सरकार ह एक घोषणा करे रहिस हे कि हमन दारू बंद करबोन, हमन तो घोषणा तको नहीं करेन, त हमन कार बंद करबोन, ऐसे बात कहिथे वो तो। घोषणा करे के जरूरत नहीं है, जहाँ जरूरत है आप संविधान ला वहाँ ला पढ़े बर कबे, संविधान के 47 अनुच्छेद में नीति निर्देशक तत्व साफ लिखे हे, जे राज्य में यदि शराब मादक द्रव्य की अधिकता होथे, वहाँ के सरकार के नैतिक दायित्व है कि वहाँ के वो शराब ला बंद कराए। ओकर नैतिक दायित्व, मौलिक दायित्व नहीं, नैतिक दायित्व है। वो सरकार ला खुद सोचे, ओकरो तो लइका है ना, नहीं है का ओकर लइका? जतका भी नेता है, सबके लोग लइका है। आज समाज अब बिगड़त है, लइका बिगड़त है, एकर से का होही बताओ तो? वो शराब ला बंद करे बर लाग। अभी कम रहिस हे। हाँ दादी, का बोलत हस? अभी कम रहिस हे शराब दुकान, हाँ, तो ओला अउ बढ़ावा दे के का जरूरत सरकार ला? वो भी स्कूल कॉलेज के सामने में खोलत हे, तो बच्चा मन शिक्षा का ग्रहण करही? वो तो स्कूल कॉलेज से निकल के शराब दुकान ला देखत हे, तो एमे तो पीढ़ी बिगड़ना हे का? ओला कुछ मतलब ओकर से महत्व नहीं है, अपन सरकार अपन राज चलाना है बस। जीते के पहली सब ला गुहार पारही कि हाँ भाई मोला सरकार बनाना है। सरकार बनाए के बावजूद में अभी जो खोले है 67 शराब दुकान, जब कम रहिस हे तो ओला इतना बढ़ाए के जरूरत नहीं रहिस हे। कम से कम हमर कम करना चाहिए शराब दुकान ला, त सरकार कम करे के जगह में शराब दुकान ला बढ़ावत हे। हमर छत्तीसगढ़ ह पहली राजधानी नहीं बने रहिस तो कितना सुंदर रहिस, कितना राजधानी बने के बाद और नया नया सरकार बने के बाद ओमन अपन अपन मन मर्जी करत हे, जैसे भी हो, आम जनता ला कुछ भी हो, ओकर घर परिवार जले चाहे मरे, कुछ भी हो, एकर ओमन ला कोई ये नहीं है। तो हमर मन के कहना है कि शराब दुकान है जो बढ़ावा दे है, जो कम रहिस हे तो कम रहिस तो ओला बंद करना चाहिए। और रास्ता मन इतना जाम रहिथे कि शराब दुकान में इतना भीड़, इतना भीड़, और धार्मिक स्थल में कोई नहीं, तो ये गलत बात है। यही सरकार के काम तो है कि मतलब शिक्षा ला आगे बढ़ाना है, जैसे राशन वासन के, तो वो पैसा दे के हमन ला, 1000 रुपया दे के हमन ला इसने खरीद ले, इसने करत है, है ना? तो शिक्षा ला आगे बढ़ाना है, चिकित्सा ला आगे बढ़ाना है, ये सब करना है, तो ऐसे करा। त ये मन हा सब झन शराबबंदी करा बर, छत्तीसगढ़ में सरकार बंद होवय, ओकर बर विरोध प्रदर्शन करत हे। ये मन चाहत हे कि जो छत्तीसगढ़ में 67, 67 शराब दुकान सरकार ह घोषणा करे नया खोले के, वो बंद होना चाहिए। सब महिला मन के कहना है कि ओला सरकार ला बंद करना चाहिए, नवा जो शराब दुकान खोले के जो घोषणा सरकार ह करे हे।